हे आनंद, हाँ तो भैया, हाँ तो गा। का हो गे रे? जी, ये पगली रे। हे आनंद भैया, एक नंबर माल हे भाई। चुप! का माल वाल कथस यार? भैया, का हे? मैं साथ शादी करूंगा। हाँ, मैं मड़वा नाचूं कितनी कितनी। लड़की छनी मिले, मड़वा ना। तो कैसे शादी करबे लड़की नहीं ते? मैं लड़की देखे हूँ अभी। ओला पसंद कर डारे। ओला पसंद कर डारे हूँ। हाँ, त तोर बाबू ल बलाबो अउ काली बिहना कन जाबो। ओ मन नहीं खोज सके मोर बर। का बोल यार? 3 साल हो गए नहीं मिला, त कैसे करबे? त कैसे खोज? मैं सोचे है दारी ना, सब झन दिन के खोजथे ना, हाँ, हाँ, हाँ। मैं रात के खोजहूँ। मतलब रात के सब झन लड़की मन रही घर घर में, हाँ? घर घर में रही। हाँ, हाँ, हाँ। अउ जे टूरी मोला पसंद हे ना, हाँ, हाँ, हाँ। ओकर घर जा खुसर जाहूँ। मार गारी नहीं खा हंसते। पकड़ा गेंव तहन बोल दूँ, एदे टूरी मोर हाथ बाल धरिस कि बिहना कन मीटिंग होही। मीटिंग होही। सियान मन ओ लड़की मोला सौंप दिही। ए रे फट ले सरल उपाय। हाँ, अरे सियान मन लड़की ल तोला नहीं सौंपे, तोला पुलिस वाला मन ला सौंपे। हाँ। अउ ले बता, टूरी मन खुसरथे त कइसे बन जाथे रे? हमन खुसरबो त कइसे नहीं बने रे? जी, ओकरे से कहावत बने का, लेडीज फर्स्ट। सही बात है भैया, मैं नहीं खुसरों दादा। हाँ, देख, का कहथे, देख, मड़ई मेला में जात रहे। हाँ। अउ का कहथे, भले टूरी हे, मतलब टूरा गलती नहीं, अतका दूर गुजी टूरा तिहार नहीं। हाँ। अगर टूरी कह दिस, ये टूरा मोला छेड़िस के नहीं, ओ पर आजू बाजू मन नहीं दे, दे भका भक। हाँ। ओकर से दूर रह रहा कतो रे। एक काम कर यार, तो बात बात छोड़। देख, 12 बजे रात हे। 12 बजे रात। कौन कितना सुंदर भगवान के भजन लगाथे यार। हाँ। अरे, ओकर आवाज के सामने कोयल के आवाज घलक फैल हे मोर भाई। नहीं सुना। अरे, ओकर आवाज ला सुने नहीं, तब से ओकर आवाज के दीवाना हो गया ना, दीवाना। तो कैसे करूँ? तो ओला पूछ के आना यार। कैसे पूछूं भैया? अरे, ओकर कर जाबे। ओकर कर जाहूँ। एकदम प्यार से कहना। एकदम प्यार से कहूँ। कस ओ बाई। कस ओ बाई। काकर घर के बहू हस? काकर घर के बहू हस? अउ कहाँ जात हस? कहाँ जात हस? बस, अतके ता। अतके चे? ए, मोर बाएं हाथ के कमाल हे। ते ओकर बैठा रहा, मैं तो पूछ के आत हूँ, ठीक है? मोर जान बर, मोर जान बर, कागज बनाही, होठ के लाली, कागज बनाही, मोर जान, मोर जान बर, कागज बनाही, होठ के लाली, कागज बनाही, मोर जान बर। मोर परान बर। बाप रे सुंदर, एला अतका रात के कोन छेल्ला ढील दे हे रे? लागथे मोरेच बर ढीले हे तइसे लागथे। इसने इसने देखबे त मरे के मन लागथे रे। ओहो हो, कैसे टच करूं मेरी जान? का बना हे रे बनैया, तरी लेके ऊपर तक। माँ कसम, एक घांव ये टूरी मोर गेयर में आ जाय ना, कसम पैदा करने वाले की, धुर्रा छड़ा दूंगा। आहा, कैसे टच करूं मेरी जान? जब भी मैं कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना हो। ये पूछे क्या हो रे? बकवास है। बने करे भाई, फेर मोर तो हाथ तो गए हो गए। मोला एक बात बता रे, तोला पूछे ला भेजे हों कि ओले, ओले कर? ओले, ओले, वो तो कहीं नहीं बोले। अब बिचारी ऐसे खड़े हे, अउ ते पाछू डहा जाके ओले, ओले कर बताही। तो कैसे करूं? तो ऐसे खड़े ना, तैसे आगू डहा जाके तोला कहना है। कैसे? अच्छा, आगू तन जाके कहना। आगू डहा जाके कहना है। मैं आगू तन जाके कहूं। खोलो, खोलो, खोलो। का खोलो का रे? त मुड़ी ढाके, त मुड़ी खोलो नहीं कहूं, काला खोले कहूं। अरे, मतलब वो ढका के अचरा खोले। देख भैया, ये गांव में हमन नवा नवा दोनों भैया हैं। नवा नवा ये गांव के माहौल कैसे चले, नहीं जाना? जाना था। अंदर आके नारी परानी नाम पता पूछना ठीक बात नहीं है। ठीक बात नहीं है। कहीं झापड़ में दे दिस ता। गांजर, गांजर ले मुन, काय बाग बाहर, बाग बाहर। एक काम कर, ते ह ना एक गमछा ला ओढ़ के ई कर रहे रहा। मैं गमछा काय? ते ह ना, हाँ। ते ह ना आदमी देखइया रहा। नाम पूछे बर घलक आदमी देखइया राखत हा। अउ मैं काम में जावत हूँ। हो बा, तो काम में जात नाम पूछ के ताना है तोला बस तो। अउ देख बने रबे। हाँ। जे गलती करथे ना, ओला कम मार पड़थे। अउ जेकर साथ देथे नी, साले ते साथ देहस कि तोला दुगुना मार पड़थे। अगर मोला पीटत देखबे ना, छू पल्ला भागना है। मोला एक बात समझ नहीं आय, ते मार खाबे, मैं काबर भागहूँ? अउ देख, ते चिल्लाबे मत। एक घांव मिस कॉल मारबे ना, मैं समझ गया हूँ, एक गली में आदमी आथे। अउ दू घांव मिस कॉल मारे ना, ए ओती भागबे, मैं एती भागहूँ। चलो, नाम मत पूछ, क्या नहीं यार तोला? कोड वर्ड, कोड वर्ड ए, ठीक है? कैसे करके होई रे? ए बाई, काकर घर के बहू अस, अउ अतका रात के कहाँ जात हस? बस अतके। ये सही वो, है वो, को रोगहा मारिस ना, ओकर मुर्दा निकले ते है का कोई? तुम मोला मार के किस चल देखे का तुमन हा? देखे कहीं? कति किस देखे का तुमन हा? कति किस हाय, करते हैं। ये काय वो हाय, खंभा, ये दई, ये खंभा नहीं हो वो, ये तो लंबा है वो। मोला मार के किस चल देखेस का गा? ए गा? मोर मार के गिस तेल देखेस का? कति गिस ओ हा? उधर गिस हे में। देखा तो एकर चाल हे, मैं अपन रसम जात हे वो, एकर का पिराइस होही वो हे, ये हा मोला झिम झाम देख के मार, ते हा मोला झिम झाम देख के मार बे का? ते हा मोला मार बे का? ते हा मोला मार बे का? ए घनश्याम! ए साले टूरा मन हमर गांव मंदहो मन इसने जगह मड़ई करावे झगड़ा छुट कोन हे हो रे? मेरे रहते हुए पर स्त्री ऊपर अत्याचार। कोन गांव रे धस रे हे? गंगा का धस का रे? मैं नहीं जाना यार। कतका बेर आएगा? सही कुकुर गति मार लिस, कतका बेर आएगा? कोन मंद होय कि के तोला मारे भीड़ के देखो भैया। कपड़ा देख के नहीं चिन्हत रे। सेम सेम हे तो धोखा खा गे। अरे, मैं तोला का पूछे के का मार मार खोत हस यार? का हो गे? का, ओला का, का के देत रे? नहीं बोली तहन जाग पीट ला चरा से दे दे। देखिए, गांव मड़ई के रात में तो साफ साफ बता देता हूँ। ये गांव मड़ई के रहिस ना, तो यहाँ दारू पी के हुल्लड़बाजी मत करे कि ना, महिला कमांडो बनाए। वो ते ओला मार देबे तो मार कोन लगे थे रे महिला कमांडो रे? अरे, ते दारू बंद करे थे तेरा मोर बाप। कोन दारू बंद कराही रे? के हाल बता यार, महिला कमांडो। उनकर दादा के मांद ला पिया थन का रे। हमर कमाई पियत हन रे। त मैं कब कहा दूसरे कमाई पियत हस के? खुद के डौका मन पियत, तेला मना नइ करा सकत हे, हमला कोन मना करही रे? हैं? हमर 35 किलो बेच के पियत हन रे। हाँ, कसम, अतना मंदवा घर के चाउर ला घलक नइ बचा सकत। वो स्त्रीलिंग हो गए, पुल्लिंग को कैसा छीनेगा रे? का गुस्सा वाला चाय वाला दे खाबे। चल तो मोर दिमाग खराब हो गए रे। कहाँ जाबो? चल तो मोर बाई के 1000 अउ निकाल के पीबो रे, चल। अरे तो वो ओकर खाता में तो तोला कैसे पता चलही यार? साले मोर मोबाइल नंबर लिंक हे, ओकर एटीएम ला चोरा के धरम तो मोला नहीं पता चले। अउ नहीं, एंट्री कर रहिस ता। एंट्री नहीं करा सके। काबर? ओकर पासबुक ला चीर के चूल्हा में फेंक दे। काकर अतका दादागिरी बढ़ गए, चल करे। लेता हूँ। मिल गए तुमन पूरा मड़ई प्रसाद, जा खा जलेबी गुलाब जामुन। एती आ तो। काहे? नहीं जानस बे, बाई मन के मार खाए ला अक्कल आथे। जतका बाई में उठो, एक एक झापड़ दे ला, अक्कल आथे। फिर असला अक्कल आगे त हमन कोन खेत के धोई मुरई हन। मस्त लागे भैया। भैया ते जाते का गा? मैं नहीं जानता, मार खा जा पूछ के, मोला काबर मारी पूछ के। ए बाई। आई मोला किहिस का गा भैया? एक नंबर कथस माँ कसम, भैया सुन के तुरंत दिल ठंडा ठंडा लागिस हे। मैं जाना एक मिनट उसने कह देता भैया। बने कही कह सकता। तोर मुंह में आगी लगे। वाह, मोर मुंह में काबर आगी लगे? तोरे मुंह में आगी लगे। इतना हैंडसम आदमी भैया बोल देबे का? त अनजान आदमी ला भैया नहीं कहूँ तो काहे कहूँगा? तो भैया नहीं बोल सकत का? एती आ तो। काय गा? तोला कोन मारिस कथों वो? ये गा मैं का दुख ले बताऊं गा, का कलेस गोठियाऊं गा? हाँ। मैं अपन ला समझात रहेंव दाई, कोन रोगहा के आँखी कान नहीं दिखिस गा? मोला एके झन खड़ा हो देखिस, अउ आके पीठ ला भगरस ले मार दिस, अउ मोर पीठ अब्बड़ पिरात हे गा। अरे, हमर गांव बिचारी मर गे हे, रोवत हे तो शरम नहीं लगे? हमर गांव बदनाम, चल चुप करा। चुप करा। कोन गांव रे नोनी? पड़ोसी गांव में घूमे, सौंसे मेला घूमे ला रे, कोई रोगा कोचाक दिए। ये साले टूरा मन इसने जगह भीड़ भाड़ में साले कोचकी देथे। ए, फिकर मत कर नोनी। मैं तुपा कोरा ग्रामीण अध्यक्ष हूँ। हाँ। वो साले कोन टूरा कोचकिस नहीं वाला, मैं बिहना का मीटिंग करके मैं कोचाक हूँ। साले मन इसने के हो जाथे नोनी भीड़ भाड़ में, का हे? मिठाई पहली नहीं खावे, पहली धक्का खाए लाग। तब मिठाई खावे। नहीं, नहीं, ते फिकर मत कर। ओ टूरा कोन तोला कोचकिस नहीं? टाइगर अभी जिंदा है। जा रहा। ले चुप नोनी, मैं ग्रामीण अध्यक्ष हूँ यहाँ के। वो लइका मन से गलती हो गए हो भाई, मैं समझात हों तोला। छाती में पथरा लदक ले नोनी। नान देना गा। अतका रात के कहाँ पथरा खोजे जाहूँ? सियान बना के पथरा खोजत रहूँ मैं। ले ना भाई, वो लइका मन से कोचक दिस ते कोचक दिस। हाँ। मैं तोला सियान आदमी समझात हों। हाँ। हैं? मैं तो नी कोचके हूँ ना डार्लिंग। डार्लिंग कहाँ के बिलवा हो गया, बाबा? हैं? एकर डार्लिंग रे? डार्लिंग मतलब दोस्त है, इंग्लिश में। ए वो? का गा? ये दाई। ए बाबा। ये नहीं, मैं तुम्हारा दोनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूँ कथस? मैं यहाँ सेटिंग करे बर नहीं आए हूँ गा। हाँ। मैं तुम्हारा दोनों झन ला देखथों, का सुंदर राम अउ लक्ष्मण कस दिखत हो। राम लक्ष्मण? हाँ, एकदम राम लक्ष्मण कस गा। बे मोर धनुष ला साले। ना रे ना, ना रे ना, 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 ना। मांगो, क्या चाहिए मांगो? हे प्रभु, आज आप मन मोर तपस्या ले प्रसन्न होके दर्शन दे, एकर लिए मैं आप मन के बहुत बहुत आभारी हूँ। अगर आप मन मोला कुछ देना चाहत हो ना प्रभु, हमर संगीत वाला मन अब्बड़ जान के चाय चाय कहा, चाय के व्यवस्था करवा देते। बस। चले ते पी खा का हस का रे मोर का? मैं दारू ला हाथ नहीं लगाऊं, दारू से सख्त नफरत करता हूँ प्रभु। मैं हा बेटा, मैं खुद राम भगवान चाहा नहीं पीऊं तो तोला कहाँ चाहा पीऊं? मैं तोला नहीं बोलत हों प्रभु, तोर भक्त मन ला कहा जा व्यवस्था करवा तोला के। पाकिस्तान भेज दे। वहाँ जा काय करूँ मैं? बम बना फूटत रहे। वाह, फूट के नहीं मर जाऊँ मैं। चीन जाबे, चीन। हाँ दादा, वहाँ भाषा समझ, ची चांग की का है। चीन जाबे, तब वो चाइना टाच ला बेचत रहे। मारहूँ नहीं राम। अरे बड़का मैं हूँ तो मैं राम हूँ यार, ते छोटे हते तो लक्ष्मण हस। मैं हाँ लक्ष्मण वक्ष्मण नहीं बनूं बे। का भाई यार? कौन साले 14 साल ले डौकी ल छोड़ के जंगल तक नहीं उठत। चुप! लक्ष्मण वक्ष्मण नहीं बनों भाई, बेकार काम नहीं करों मैं। बेकार काम करत हे। अरे लक्ष्मण, तोला मात्र लक्ष्मण रामलीला बनना एक दिन बा, एक दिन। मैं नहीं बनों, हट। का? ते काय बनबे? मैं राम। अउ मैं मंदोदरी। देख, ते राम बनबे ना? हाँ, हाँ। अच्छा, लीला मंडली खोलत हस। अरे, का लीला मंडली नंदा गे? ते राम बनबे। मैं राम बनों। मैं मंदोदरी बनहूँ। हाँ, मैं कैसे? ते मोला चोरा के लेगबे, अउ मोर घर वाला तोर बाई चोरही, बांट बिराज के खा लूहू, एमे झगड़ा लड़ाई नहीं हो। चुप रे! वो कहीं खाक चीज रे। बांट, एक हट के कहानी सोचे हूँ। हाँ, कते रामलीला में राम हम अरे कलयुग के गड़बड़ रामायण खोलबा। गड़बड़ रामायण। गड़बड़ करत ले हमी मला जमा दी चप्पल का। कते रामलीला में राम हम मंदोदरी चोरा के त कैसे करबे? का जवाब हे? ऐसे पूछो नहीं कर। हाँ, देख, ते सीधा सीधा बन, ते रावण बनबे, मैं तोला मारहूँ। ताहन मैं नहीं मरों। ते हा नहीं मरबे त रामलीला कैसे बंद होही रे? चल ठीक है, मैं मंदोदरी खोज के आ। हम मंदोदरी खोज के आ। रा, रा, मैं तो रावण बन गया। ए वो। हाँ? मोला कहेस का गा? एती आ तो। मैं डर्रा गे रहेंव, काय गा? हमर लीला मंडली खोलत हन वो। मस्त हे रे, मस्त हे, देखे बर जाबो मैं पिल्ला। देखे नहीं जाए, तोला रोल करना है। ये देख, मोला उसने काम काम मैं नहीं पोसाय। ते मंदोदरी बनबे का वो? मैं नहीं बनों दई, अतका सुंदर। एक दिन बर बन जाओ। मैं नहीं बनों। 1000 दूँ। नहीं पोसाय। 5000। नहीं पोसाय। 15,000। नहीं पोसाय गा। 20,000। 20,000। पैसा के लिए मैं कुछ भी कर सकती हूँ, बोलो। चलो, सुतो। मैं काबर सुतों गा? मोला तो नींद अरे, रात के सीन चला, शूटिंग चला, शूटिंग। आई, रात के सीन चला। रात वाला शूटिंग करने डायरेक्टर आ गया वो दे। आई, तो मतलब सुते लागही गा? हाँ। अउ सुतबे त ओकरो 20,000। हाँ। ये दई, मतलब रिहर्सल करथे तो सुते लाग जाथे ना। हाँ, चल रिहर्सल कर, बच्चा, सुत। ये दई, हाँ, बने कहाथे बता, सुते के घलो 20। ले, सुते बर कहे ना गा? हाँ। ले गा, मैं सुतत हों, ले सुत गेंव गा। राम भगवान, ये सुत दिस रे। कैसे पागल रावण है यार? मैं है राम डौकी कोन चोरा लिही के सरी टेंशन में, ये मंदोदरी के हाल जाती हो। क्या? ले जा, जंगल तन ते मंगल करत रह। मैं जंगल में हूँ। हमर बीच में मत मंदोदरी लोग। ए मंदोदरी, ए मंदोदरी, कने देबे वो? बड़ भूख लागत जी, मैं हा बिहनिया नहीं खाऊं। ए, हमर घर के इसने चे भाई, हाँ। कोई तले कमा धमा के आवे साले, सुती, सुती दे रथे। एला उठी कि मैं कंबल ला ओढ़ के बुटुर बुटुर देखत हंव। ए नहीं उठे, एको दिन मैं खुद सुत जात हूँ। अरे उठ ले वो। हाँ, उठ ना। अरे, काय गुस्सा गया? नहीं भैया, मत सुते का। का बात? एको दिन छू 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 नहीं। दरवाजा देख के सुते हो तो अपन आके खोल। हाँ, दिमाग खराब है, एती आ तो। काय? ए वो। काय गा? वो जंगलिया मन नी। हाँ। तोर देवर कुंभकर्ण। अउ मेघनाथ ला पूज दिस वो। इधर मोला मार दिस गा। हाँ। ये भगवान, हमर घर सुन्ना हो गे जोड़ी। मोला रोवन दे ना गा। ए, निकल कर मत, मत, मंदोदरी। काबर गा? मर गे त मर गे। हाँ। लेकिन का भाई चुप। ले मैं तोर ऑपरेशन ला खोलवा दूँ। नी लागे रावण, लंका में अब्बड़ अकन हूँ। हाँ, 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 ले चलो, मोला आरती उतार, मोला पूज के हूँ। ले साईं, ये हो के जल्दी ना होटू है। चल मोर बाना बिंद रल दे। हैं? भाई, मोर स्वामी धनुष कांड कहाँ है? धनुष कांड? ये तो धनुष। ये का धनुष रे? अतकी बड़ बनाओ तोर। नानचक में मर जाही। मर जाही। ए, धनुष है ना? ए, ए मोर धनुष है। चल बोल भाई। तोला लिख के तो मतलब पूरा पाठ याद रहे। हाँ। अरे ना, चल। आ गे रे मोर धनुष मन आ गे रे, ला धरो रे, बड़े वाला धनुष आ गे रे। ए, ए, दे रही, ब्रह्मा दे रही ते वाला ले। एक ठन अउ देना रे। अरे बड़ा कान कान ले, एक ठन कान में नहीं, पहले दू ठन में टिक। चल तोर धनुष ला देखा। आ, तेरे बांस के टेड़गा ला उठी धर दिया। अरे तो मोला बनवास होय था का वो धनुष ला अयोध्या छोड़ के आया यार मैं। ये जंगल में काम चलू कहाँ है, कहाँ है, कहाँ है? अरे मैं राम भगवान मंत्र पढ़ूं त कान निकल जाई, तोला मरे से मतलब यार, का टेंशन लेथस? अरे रावण मारला कान ला धर के। मैं मार बे, मार बे मोर कान ला। ए रावण, ए रावण, ए कान गिफ्ट देने के लिए धन्यवाद है। You welcome. हाँ, तोड़ दे कान में तो खुद मर दे। चल बोल। बोलो। चल। तैयार हो गया? तैयार हो गया। हाँ, चल। राम रावण, तो तूने इस संसार पर बहुत अत्याचार कर लिया, अब तेरा पाप का घड़ा भर चुका है। आज तुझे मरने से इस राम के हाथों से कोई नहीं बचा सकता। अब मरने के लिए तैयार हो जा। अब मैं बोलूं? माँ कसम ते चप्पल चप्पल में मार खाबे। ये रहा पूरा रामलीला पर्दा भंग भंग ले खुल गे रे। तोपो, तोपो, तोपो। और ये रहा राम पूरा डायलॉग ला बोल डारिस। और ये रावण आके राम ला कही, अब मैं बोलूं? मारा सिखा दे। हाय बनवासी राम। आप बोले, एक नंबर बोले यार। मोर डौकी ल कोन चोराइस रे? धन्ना भाई, कैसे फेंक दे रे? धन्ना रे, धन्ना रे, गुड्डू। मोला एक बात बता रे, ते कोन हस रे? मैं रावण हूँ। मैं कोन हूँ? राम है। तो रावण बन के राम के डायलॉग ला बोल बे रे। जरा बता। जबकि मोला कहना चाहिए कि मोर डौकी कोन चोराइस, रावण आके राम ला कहाथे, मोर डौकी काबर चुराए? शरम नहीं लागे। ले, ले, I am sorry Ram, I am sorry. ले, अब कतेक अंग्रेजी वाला आगे। मैं इंग्लिश वाला रावण। ज्यादा इंग्लिश पढ़ डारे हस। हाय बनवासी राम। अब बोल। मोर बहिनी ला कोन काटिस रे? एला रामलीला अभी सही बोले हंव तब वो धनुष ला पूछ ले। एला रामलीला कुछ कहे नहीं आय। रामलीला समाप्त, जा, जा, सुतो अब, बस खत्म। मोर बहिनी के नाक ला काटे तब तो झगड़ा होगा, तो काला नहीं पूछूं ले बता। अरे तोर बहिनी के नाक ला लक्ष्मण काटे हे। हैं? अउ एमे मात्र हमन तीन झन हन, मंदोदरी, ए, रावण, चतुर्भुज। लक्ष्मण काटे हे ना? अउ कहाँ हे रे वो हरे? युद्ध करत हे। साइड में युद्ध चलत हे। लक्ष्मण काटे चाहे कोई काटे, आज मैं तोला काटहूँ। तोर हाथ गोड़ मुड़ी कान सब ला काटहूँ। ओए! चल युद्ध के लिए तैयार हो जा। मोर हाथ से बाँचबे त तो चल तैयार। जय ब्रह्मदेव। शरम नहीं लागे। ए लाल धनुष बाण ह नहीं छूटे, अपन आप पूजे ही होथे ले। ते हाथ नहीं मारा भाई, तब मैं आ गया हूँ। तो मार छोड़ दे, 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 दिमाग खराब कर दे। अच्छा, एक बात बता, विभीषण ला काबर मारे? साफ साफ बता मोला। बहुत तो नाम नहीं तो नहीं मार दूंगा। तो उसने दंग दंगा खोद ले मार बे, बेचारा कांदा आरिस मोर करा। हाँ। मारे तो मारे, खेदे तो एक नंबर काम करे से। हाँ, बताइए। अरे, तो रहस्य बता दे रे। कैसे? अरे, तो नाभि में अमृत रे मेटी भूत आन मार गया। वो नालायक विभीषण है। हाँ। रात रे अभी पहली वाला पूछूं कहाँ है रे? ए, रणभूमि में छोड़ के जावे तो बने के लंका। चल, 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 चल। चल, मोला नाभि देखाए लगी। चल रे माँ रे, मोहू ल मोक्ष मिल जाए भाई, जल्दी सुन ना रे, ये कान मन भूत रहा है, ये काम कष्ट कर दे, ते नाभि दिखा देना। चल। ठीक है, दे तो कवच मन। ए दे, दे। अरे नाभि दिखा के नारा नहीं। नारा दिखा दे। शरम नहीं लागे। नारा दिख गया? तो का दे? ये मन काबर हंसिस रे? नहीं जाओ। मैं कहीं और दिख गया, काहे का? अब मैं तो अपन लीला मंडल नहीं करूँ मैं। वो! काय गा? ये कौन है राम? क्या तो तुमन यहाँ रामलीला खोल डारे हे वो। कैसे? दिखे बराबर सुंदर दिखत हे वो दई। हाँ। लेकिन तोर ले ज्यादा वो सुंदर दिखत। गोरे गोरे मुख। वाह, सुंदर का कुछ हमारा। ये सुंदर है। हाँ, होगा। हमें खरबूजा है सन दिखत। दिखे बर कहूँ बने दिखत हे बस गा। लेकिन सुन ना, कैसे? वो हद सुंदर हे बे, तो ओकर नाम ह कतके सुंदर होही दई। कुछ चक्कर चलाना चाहिए राम। तो ओकरे बर सेट हो जाइए टूरी। ओकर का नाम है जानता है? का नाम है? ओकर नाम ले सुनबे ते अब्बड़ हाँसबे वो। काबर हाँसहूँ गा मैं, हाँ, ओकर कैसे नाम ले सुनबे? हाँ। ओकर नाम पुचुक, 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 पुचुक। ये का नाम है दई विचित्र पुचुक? ए, पुचुक, पुचुक। पुचुक। जान पूछबे, जान। पुचु नाम है? पुचु नहीं हो, पुचु नहीं, पुचुक, पुचुक। हाँ, हाँ, पुचुक, पुचुक। ले। अब मार बाठो, मार। आइएगा, आइएगा, आइएगा पुचु। भैरा है, भैरा वाला जोर से बोल। आइएगा पुचु। कोन ला कहिस ओ? तोला कहाँ का पुचु? मैं नहीं हूँ पुचु। तोर नाम हरे पुचु। मोर नाम नहीं है पुचु। ओहो, मोला एक झन बताइस गा, तोर नाम उसने हरे कि त मैं तोर नाम कहा दूँ पुचु। जे बताई तेला जा पूछ के आबे, ओकर नाम नहीं है पुचु, कबे जा। नहीं, ओकर नाम पुचु। हाँ। हाँ, कहाँ जाथे? एक मार गारी खवा बेटा का। अरे वो लजात हे गा। काबर, कैसे? ए काय, कैसे नाम पूछुक पड़ी जानथस? कैसे पड़ी सुन, हाँ? ए नानचुक टूरा रहय। इका घर में रोज शक्तिमान देखे जाऊं। ए नानचुक रहय बठवा। ले न बेटा, पा दे ना, कल मम्मी कहय, त महूं ऐसे हलाऊं। No, no, no. ए, ऐसे हलात हलात ना, एक दिन मोरे मुंह पुचुक ले कर। उ दिन ले मैं पुचुक धरे हूं। उसने ना आएगा? हाँ, हाँ। ये गा पुचुक। तोला कतना बार कहेंव मोर नाम पुचुक नहीं होके, तोला बार समझ आ? एक झापड़ दूं। ए, नहीं शक्तिमान, हाथ नहीं लगाने का। चल, मैं पूछा तू। चल, चल, चल। ए! अरे। सुनत रह, सुनत रह। तो शरम नहीं लागे रे? अपन भाई जैसे उल्टा पुल्टा कथा से सीधा सीधा साफ साफ बताबे, बता तो। अरे, मोर नाम पुचुक हे। सुने? का बोले? हाँ, अरे, मैं ये कहा थे, अरे, मोर नाम पुचुक हे। सुने, दू वाले किहिस हे। चुप! दिमाग खराब करके रखता। का के? मैं ये कहा थे, ए बिचारी कहते कि हाँ रे, मोर नाम। तीन वाले बोलिस, देखे, मैं झूठ बोला था। चुप! तोर सामने सही में मोर नाम उल्टा पुल्टा बतास ना, आप तो हाथ में मार गारी खाऊं तो ले। ले ना, कैसे मार? यो, दिया, मोर नाम पुचुक पुचुक नहीं है। हाँ, ले। का कथे जानथस, ते है ना, सुंदर, मोला सुंदर केस नहीं, ते एक जलन कुकुरा, कहीं रहा, एकर छाती में गड़त हूँ। ओकर नाम नहीं होय, मोर नाम से पुचुक पुचुक नहीं होय, मोर नाम आनंद रे। ये माँ, बड़ सुंदर ही देख ना। तोला सुंदर देख के ना, भारी मटमटात हे, बेवकूफ बनात हे। मोला बेवकूफ बनात हे। ओ, एक काम कर दे, मैं तो कहना वो जान रहे। अब मोर नाम उसने बताइस हे, जा तो कहना काना बताई मोर सुन। मोला तो एकदम रफचिक टाइप के बता। मोला बेवकूफ बनात हे। नाम अगले का रफचिक रख जा। ले मैं बता। कतना बेवकूफ बनात हे। ए गा? ओए। मैं तो का नाम ला जान डरे हूँ। ओकर नाम अब्बड़ सुंदर हे गा। तोर नाम हा का नाम हे गा? मोर नाम ओकर स्पेशल ना हे वो। का नाम हे रे? दो अक्षर का प्यारा नाम, कृष्ण कहो या राम। हाँ, मैं जान डरे। तोर नाम राजू। ओकर स्पेशल नाम हे वो। नहीं तो गोलू। ओकर स्पेशल नाम हे वो। लल्लू। कान का दे दबा दे। दिमाग खराब, लल्लू फल्लू नहीं हे मोर के। का नाम हे? मोर सन मोर नाम सीखबे? हाँ, सीखूं। चल मोर सन बोल। ले बोला। ड में अ के मात्रा डौ। ड में अ के मात्रा डौ। क में अ के मात्रा का। क में अ के मात्रा का। का होई? डौका। लो नहीं तो डौका का तो डौका में फोटा दो। उसने कैसे नाम रहेगा डौका? ओए। ए गा, कोई ह काकरो नाम नहीं रखे दम दई, डौका। ओए। ये दई, का नाम हे दई ये हा? डौका। ओए। ले। जान ना पहचान के बार बार ओला कहा तो सिंदूर लगा दे, एला कहा डौका। तोला का पीरा तेरे बठवा। उसने नाम ह नहीं पड़ेगा डौका। हमर दई ददा नाम रखे तो हम कैसे कर डालन भाई? कैसे उसने नाम रखेगा तो हम मोर आधार कार्ड लाने रहते तो मैं दिखा देते हूँ। आई हाँ, बने नाम हेगा तो। पहली सियान मन खतरा रहा है वो। पहली कहाँ बाबूलाल चतुर्वेदी, फतुर्वेदी भैया, कैलेंडर फैलेंडर नहीं आय, आदमी मन दिन के हिसाब से धरे। सोमवार के समारू, बुधवार के बुधारू, मंगल का मंगलू, एतवार के एतवारी। पहली सियान मन खतरा रहा है भाई। त दई। हगू पदू नंगरू कुछ। पहली कहाँ कैलेंडर फैलेंडर के जमाना। अब मोर दई ददा रखे तो तुम मैं कैसे करूँ? वाह, तोर नाम उसने हे बेटा, मस्त नाम हे। सुन ना गा। ओए। तोर तो बहिनी मन होही। ओ, मोर चार झन बहिनी हे। अउ भांचा मन घलो चार झन? भांचा मन आठ झन हे। ये दई। सबके दू दू झन हे गोल्लर गोल्लर। अभी नान नान होही गा। नान नान हे, अति बड़े। हाँ, त ते मला तीजा पोरा लानत हो बस। सब लानथों मैं। आई। रंग धर वाला पिकअप ला धर के जाथों, चेला पिचका सब लानथों मैं। अउ कहीं, ओ मन कहीं लेवा दे त ते ले देथो बस। अरे मोर बहिनी मन बर 8-8 हजार, 10-10 हजार के लुगरा लेथों। अतक नाचक पैसा नाचत ल कहाँ करहूँ? हाँ, भांचा मन कथे, हमरो बर ले दे ममा। जा, तुहरो मन बर ले दे। भांचा मन बर छोटे छोटे चड्डी ले दे। जाओ, काय नाम लुकी सुन ना गा, तुमन आत होही, मस्त गाड़ी में तुमन जात होही, अउ एको ठन लुगरा मन ला पसंद करत होही। हाँ। तान एको ठन लुगरा हमन ला पसंद आ जात होही। हाँ। तान लुगरा कहात होही ना। हाँ। एला ले देतेस का डौका। हाँ। आहा, आहा। एक नंबर फंसाय हस वो। एकर बहिनी ला डौका की शरम। उसने नहीं कहा है। कैसे कथे गा? ए दे लुगरा ले देते का छोटू। ए, कस रे, ओतका जान ले, ओका हाथ रे, डौका के, ओ, नहीं है, उसने ठगत नहीं। नहीं, बोल ना रे। तोर बहिनी डौका कइसे बोल? त बोल ना गा, तोर बहिनी तोला डौका किस तो ना बोल ना। डौका हे। बोल ना रे, बोल ना डौका हे, बोल ना रे, बोल ना डौका किस बोल ना रे। हाँ। लेकिन तो तू हमन के कॉपी रहा। ये मन कैसे भाई बहिनी रे के वहाँ मोर एक झन बहिनी नहीं किस, मोर चारों झन बहिनी। हाँ? अरे संसार में कोनो बहिनी अपन भाई डोकरी का, तुमन कथो। एला पसंद आ जाई ते जेकर कर दी ले। ए, अरे कोनो बहिनी अपन भाई डोकरी का रे पागल। अरे कब किस मोला जानथस? कब किस? मोर बिहाव होत रहिसे। हाँ। मोर चारों झन बहिनी मोर शादी में आए रहिसे। शादी में आए रहिसे। बाजा बाजथे। बाजा बाजा। मैं बखरी तन चल दे रहे हूँ। हाँ। त मोर बहिनी मन ह खोजिन तेल हरदी चघाबो कहिके। हाँ। उही कर मोला किस। का किस? ए दूल्हा डउका कहाँ हे? त उ दिन डउका किस कि नहीं किस बता? हाँ, किस। उ दिन चल कहा तो रोज दिन कहत रही तो। हाँ, बड़ चालू हे दाई। मोला एक बात बता, ओकर मुंह डउका घला कब हाथ रे? वो मार खा घला। ए, हरे दिमाग। हाँ, हाँ। जेकर अक्कल तेकर मइके में लेके। का किस गा? जेकर अक्कल नहीं तो काला लेके हो। ये अतका रात के कहाँ जात हो बस हो? ओहो, मैं तो कृष्णा भगवान के पूजा करे बर हाँ, जात एक झन भैया हे, एक झन पुरस्कार दे रहिसे दोहा पारबे कहिके पीताम्बर भैया हे। हाँ, हाँ। हाँ, त कहाँ रे लौठी मन ला लान तो रे? आज इहाँ के राउत मन हम महू राउत बन जात हूँ ओकर मन से। अरे! अरे, अरे, अरे! अरे, कारी टूरी कल जागरी रे भैया। अउ गाल में पाउडर लगा ले। अउ बने बने छोड़ के संगी मोर असन बिलवा डउका बना रे। ए पानंदी, ओ पानंदी रे। अउ बीच में खोरी गाय रे। सबके बाई लुगरा पहिने, मोर बाई सलवार रे। ए बाई। हाँ। इही रस का वो काय गाना गात आथे ते? हाँ गा, मैं ही हरों। वाह, मोर भैया अब्बड़ जान के काय कहत रहिस जानथस? काय कहत रहिस गा? काय भजन गात आत रहे ना? हाँ। कोई गाना लेकर सुना देते का हो? ओहो, इला पहिली कहिस गा, मैं इतना पहले सुना डारते हूँ। हाँ। सुनत हस गा? भगवान के भक्ति ला करबे ना, तो जीवन धन्य हो जाथे। सही बात। अउ वैसे ही राधा रानी हा मधुबन के जंगल में